श्रीराधिकोवाच। परं नाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमनन्तकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः सुतं स्तौमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते। श्रीराधिकोवाच। परं नाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमनन्तकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः सुतं स्तौमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते। श्रीराधिकोवाच। परं नाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमनन्तकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः सुतं स्तौमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते। श्रीराधिकोवाच। परं नाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमनन्तकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः सुतं स्तौमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते। श्रीराधिकोवाच। परं नाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमनन्तकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः सुतं स्तौमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते। श्रीराधिकोवाच।
परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमनन्तकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः सुतं स्तौमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते। श्रीराधिकोवाच परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमनन्तकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः सुतं स्तौमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते। श्रीराधिकोवाच परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमनन्तकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः सुतं स्तौमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते। श्रीराधिकोवाच परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमनन्तकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः सुतं स्तौमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते। श्रीराधिकोवाच परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमनन्तकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः सुतं स्तौमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते। श्रीराधिकोवाच परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं
विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमनन्तकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः सुतं स्तौमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते।